सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द। श्रीहरये नमः। नारायणीयं सप्तमदशकम्। एवं देव चतुर्दशात्मक जगत् रूपेण जातः पुनः सस्योर्धं खलु सत्यलोकनिलये जातोऽसि धाता स्वयं। यं संसन्ति हिरण्यगर्भमखिल त्रैलोक्यजीवात्मकं यो भूत्स्फीतरजो विकार विकसन् नानासि सृक्षारसः। सोऽयं विश्वविसर्गदत्तहृदयः सम्पश्यमानः स्वयं बोधं खल्वनवाप्य विश्वविषयं चिन्ताकुलस्तस्थिवान्। तावत् त्वं जगतां पतेत पतपेत् एवं हि वैहायसीं वाणीमेनमसि स्रवः श्रुतिसुखां कुर्वंस्तपः प्रेरणाम्। कोऽसौ मामवदत् पुमानिति जला पूर्णे जगन्मण्डले दिक्षुद्वीक्ष्य किमप्यनीक्षितवता वाक्यार्थमुत्पश्यता। दिव्यं वर्षसहस्रमात्ततपसा तेन त्वमाराधितः तस्मै दर्शितवानसि स्वनिलयं वैकुण्ठमेकाद्भुतम्। माया यत्र कदापि नो विकुरुते भाते जगद्भ्यो बहिः शोकक्रोधविमोहसाध्वसमुखाः भावास्तु दूरं गताः। सान्द्रानन्दझरी च यत्र परम ज्योतिः प्रकाशात्मके तत्ते धाम विभावितं विजयते वैकुण्ठरूपं विभो। यस्मिन्नाम चतुर्भुजा हरिमणि श्यामावदातत्विषो नानाभूषणरत्नदीपितदिशो राजद्विमानालयाः। भक्तिप्राप्त तथा विदोन्नतपदाः दीव्यन्ति दिव्या जनाः तत्ते धाम निरस्तः सर्वशमलं वैकुण्ठरूपं जयेत्। नानादिव्यवधूजनैरभिवृता विद्युल्लतातुल्यया विश्वोन्मादनहृद्यगात्रलतया विद्योतितासान्तरा। त्वत्पादाम्बुजसौरभैककुतुकाः लक्ष्मीः स्वयं लक्ष्यते यस्मिन् विस्मयनीय दिव्यविभवं तत्ते पदं देहि मे। तत्रैवं प्रतिदर्शिते निजपदे रत्नासनाध्यासितं भास्वत्कोटिलसत्किरीटकटकाः या कल्पदीपाकृति। श्रीवत्साङ्कितमात्तकौस्तुभमणि छायारुणं कारणं विश्वेषां तव रूपमैक्षत विधिः तत्ते विभो भातु मे। कालाम्भोदकलाय कोमलरुचि चक्रेण चक्रं दिशाम् आवृण्वानमुदारमन्दहसित स्यन्दप्रसन्नाननम्। राजत्कम्बुगदारिपङ्कजधर श्रीमद्भुजामण्डलम् स्रष्टुस्तुष्टिकरं वपुस्तव विभो मद्रोगमुद्वासयेत्। दृष्ट्वा सम्भृतसम्भ्रमः कमलभूः त्वत्पादपाधोरुहे हर्षावेशवशं वदो निपतितः प्रीत्या कृतार्थी भवन्। जानास्येव मनीषितं मम विभो ज्ञानं तदा पादय द्वैताद्वैतभवत्स्वरूप परमित्याचष्टतं त्वां भजे। आताम्रे चरणे विनम्रमधतं हस्तेन हस्ते स्रुसन् बोधस्ते भविता न सर्गविधिभिः बन्धोऽपि सञ्जायते। इत्याभाष्य गिरं प्रतोष्य नितरां तच्चित्तगूढः स्वयं सृष्टौ तं समुदैरयः स भगवन् उल्लासयोल्लाघताम्। सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द। श्रीहरये नमः।